धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। ओ धान कटोरा कहिथे जेला, अन्नपूर्णा के थाती ला। ओ घेरी बेरी बंदत हों मैं छत्तीसगढ़ के माटी ला। ओ घेरी बेरी बंदत हों मैं छत्तीसगढ़ के माटी ला। न्यूज़ 36, जेन सिर्फ अउ सिर्फ छत्तीसगढ़ी म गोठियाथे, छत्तीसगढ़ी म बतियाथे अउ छत्तीसगढ़ी के बात ला रखथे अपन हक अधिकार बर। आपके हमर कार्यक्रम पहुना कार्यक्रम म जम्मो कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन के स्वागत हे, अभिनंदन हे। झोंकव महेंद्र साहू के जय जोहार, राम राम, पैलगी प्रणाम ला। संगी हो, आज के कार्यक्रम म हम आप मन ला, जेन मन खजरी नवागांव तखतपुर बिलासपुर के माटी के खुशबू ला अंतर्राष्ट्रीय जगत म, पूरा छत्तीसगढ़ म, पूरा भारत म स्थापित करइया कलाकार नवल दास मानिकपुरी जी, जेला हमन नान्हेपन ले देखत हन, सुनत हन, उनकर गीत मन के हम सुरता आथे। ले दे, ले दे नौलखिया हारे रे मयारू, ले दे, ले दे नौलखिया हारे रे मयारू। अंधरा कनवा ओ दाई मोला भीख दे दा, अंधरा कनवा ओ दाई मोला भीख दे दा। ये जम्मो गीत हा पूरा छत्तीसगढ़ के बहुत प्रतिष्ठित गीत हे। अउ ये गीत ला जब सुनथन भाई बहिनी हो, तो हमर रोम रोम खड़ा हो जाथे। तो अब ज्यादा देरी नइ करन, आप मन के साक्षात कराथन बंधियापारा खजरी नवागांव के, जेन मन हम पहली कहेन कि हमर छत्तीसगढ़, हमर गंवई गांव के खुशबू ला, हमर माटी के खुशबू ला पूरा अंतर्राष्ट्रीय जगत में स्थापित करिन। आप हव नवल दास मानिकपुरी जी। मानिकपुरी जी, आपके हमर कार्यक्रम में स्वागत हे, राम राम। जय जोहार। अब हम आप मन के अपन न्यूज़ 36 के पहुना कार्यक्रम में स्वागत करत हन। ओकर बाद जानना चाहबो, मानिकपुरी जी, आप मन बंधियापारा खजरी नवागांव के अवतरइया, यहाँ के माटी के खुशबू ला आप मन पूरा निश्चित रूप ले छत्तीसगढ़ नहीं, बल्कि भारत, बल्कि हमन ये कह सकत हन कि अंतर्राष्ट्रीय में आप मन पहचान बनाए, खास करके कबीर भजन गायन के क्षेत्र में। आप ले जानना चाहबो, हमर कार्यक्रम के श्रोता दर्शक संगवारी मन बर कला जीवन के शुरुआत आप कइसे करे? मैं सबले पहली तो महेंद्र साहू जी, आपके माध्यम से अभी जेन अभी चैनल जेन मोर इंटरव्यू करत हे, हाँ, हाँ। मोर साक्षात्कार के, न्यूज़ 36 जेन हे, ये बहुत बड़े काम हे मोर लिए, सौभाग्य हे कि आज मोर कला के क्षेत्र में जेन काम करे हों तेला जनता के बीच में रखत हे। मैं एकर मन के बहुत बहुत आभारी हूँ। स्वागत है आपके। ये चैनल के और विशेष करके आपके, काबर के आप आकाशवाणी से भी जुड़े हो और दूरदर्शन जुड़े हो, आप तो पूरा ही हो। अब रही सवाल, जैसे आप पूछे मोर सो, बिलासपुर जिला के हमर माटी जेन हे, छत्तीसगढ़ के कोना कोना में जतका हमर लोक संस्कृति के जेन कला विधा ला बगराए हे देश दुनिया में, ए बिलासपुर जिला के माटी के खुशबू हर आय। जी। हमर कईदा सुरुज बाई खांडेल के नाम भी आप जानत होइहा। हाँ, हाँ, बिल्कुल, निश्चित रूप ले। भरथरी गीत गा के कुडुंडन के रहइया हे। हाँ, हाँ। अउ इतना बढ़िया भरथरी गीत ला गा के विश्व में पूरा नाम जगाइस। नाम जगाइस। ओसने हमर बिलासपुर जिला में अनेकों कलाकार, शिव कुमार तिवारी जी ल देखो। ये बिलासपुर जिला के माटी के खुशबू हे। खुशबू हे, हाँ। ये मन माटी के, ये रेखा देवार जी हे, आप देखो। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ये मन छत्तीसगढ़ के बहुत सारा कलाकार हे, बहुत जी के नाम तो मैं नहीं जान पाऊँ। जहाँ तक मोला पूछे हो आप, मोर जन्म बंधियापारा हरे। हाँ, हाँ। खजरी नवागांव बंधियापारा। हाँ, नदी, मैं गीत घलो घोंघा नदी के खड़ में। खड़ में, तो मैं गीत घलो लिखे रहे हूँ। तैं आबे मोरे गाँव, मैं भिलाई चल देंव। अच्छा। तो मैं गीत लिखे हूँ, अब भिलाई में जा अपन गाँव के सुरता कर। सुरता करके, हाँ। अउ काकरो से प्रेम होही, माने मोर पत्नी लिखे मैं, हाँ। हाँ, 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 हाँ। हमर अनसुईया मानिकपुरी हे ना, हमर कलाकार थे। तो बोला गीत में कहे अनसुईया, तैं आबे मोरे गाँव म, हफ्ता म चलथे मोटर गाड़ी, वाह, वाह। काठा कोनी के छाँव म। वाह, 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 मानिकपुरी जी। ये तो लोक संगीत के में विधा हरय। मैं छत्तीसगढ़ के माटी के खुशबू ला जगाए बर आज 50 साल से मैं प्रयत्नरत हूँ। अउ आपके माध्यम से मैं ह समाज ला भी जानकारी देना चाहत हूँ। मैं बिलासपुर जिला के, इही बिलासपुर में गवर्नमेंट हाई स्कूल में नौकरी करत रहे। अच्छा। ये बहुत बढ़िया बात बताथा आप मन मानिकपुरी जी। अउ मोर कला के क्षेत्र ह, मोर पिताजी ह बहुत बड़े नाचा के कलाकार हे, जेकर नाम स्वर्गीय सवरन दास मानिकपुरी। मोर माता जी के नाम जानकी बाई, वो जीवित हे अभी, जेकर आशीर्वाद मोर पर बने। मोर पिताजी ह नाचा म जोकड़ बने, त मैं ह जनानी बनंव। अच्छा। खड़े साज नाचा हमर। ये बीच म रहस लीला भरनी वाले हमर पंडित गुरुजी, दरबचंद गुरुजी मन के, बड़े-बड़े सईदा वाले कन्हैया गुरुजी मन के, इंखर लीला म मैं ह सखी बनत बनत ब्यास के भी काम करंव। वाह, वाह, वाह। कला से मोला लगाव रहे। अउ नौकरी भी लग गे ये बीच म। तो नौकरी लगे के बाद अब संगीत कलाकार से मोला जुड़ाव रहे। जी। मोला नौकरी ह रास नहीं आइस। हाँ, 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 हाँ। मैं कहेंव रेडियो म गीत गाहूँ। वाह, आकाशवाणी म। आकाशवाणी म। अब मैं ह कइसनो करके कोई भी माध्यम से ओला नहीं करे जा, बोला मैं ह, कहि देवा। मैं भिलाई पहुंच गया। अच्छा। काबर भिलाई में मोर बड़े भैया के ससुराल रहिस हे, जेकर नाम हे तुलसीदास मानिकपुरी, बंधियापारा में। जी। मोर छोटे भाई भी गाथे, दुकालू दास मानिकपुरी, बहुत अच्छा कलाकार हे। ओकर ससुराल भिलाई में, ओकरे माध्यम से मैं भिलाई पहुंच गया, जहां अनसुईया मानिकपुरी से आप मन के प्रणय संबंध हो गे। प्रणय संबंध। संगवारी हो, निश्चित रूप ले नारी शक्ति विश्व शक्ति हे, अउ कथे ना कि नारी शक्ति के जब हमन ला प्रेरणा मिलथे, सहारा मिलथे, तो जिंदगी बदल जाथे। नवल दास मानिकपुरी जी करा, आप मन करा हम भेंट कराथन, इमन बताइन हे बहुत अच्छा बात ला। खजुरी नवागांव के इमन रहइया कलाकार हे, अउ इहाँ के मिट्टी के खुशबू, इहाँ के माटी के खुशबू के बात ला पूरा अंतर्राष्ट्रीय जगत म बिखेरे के काम, सुगंध ला बगराए के काम इमन करत हे। बात करिन इमन खड़ी गम्मत के, तो भाई इंखर तो उमर गंज हो गे। अउ आप देखव, जस जस समय गुजरत जाथे, हमर लोक संगीत, लोक नाट्य अउ लोक संगीत के विधा निश्चित रूप ले परिवर्तित हो जाथे। मानिकपुरी जी, अभी चर्चा के दौरान आप बताया कि खड़ी नाच, खड़ी नाच काला कथे, हमर कार्यक्रम के दर्शक संगवारी बताओ ना आप। मैं आपके माध्यम से ये बोलना चाहता हूँ, मैं जेन समय कलाकारी के क्षेत्र में आए, तो देवरी हे काठाकोनी के पास, हाँ। वहाँ रतन दास मानिकपुरी तबला वादक मोर मामा जी हवय। अच्छा। अभी भी ये मौजूद हे, वो पीलिया के बहुत बड़े वैद्यराज भी हे। पीलिया बीमारी के पूरा फुकरा इलाज घलो करथे। इलाज करथे। कलाकार के संग संग। अब वो लीला रहस के बहुत प्रसिद्ध कलाकार हे। जी। तो ओकर माध्यम से मैं ह लीला में भी गए। अउ वो समय खड़े साज में मैं ह अपन नरी में बाजा ल ओरमा के, हाँ। अउ खुद मैं ह गम्मत के गीत गाँव, तो चिकरहा ह मेड़ में खड़े रहे, हाँ, ये चांदनी तनाए ते करे में, अउ पूरा लाइन से तबला बजाने वाला, मंजीरा बजाने वाला पूरा, अउ बाजा वाले वो कोंटा में रहे, मैं खुद बजाऊँ। वो समय हाफ पैंट पहिरा हूँ मैं। अच्छा, नान्हे पर में। लइका जात रहा। लेकिन मोर तब, अउ राधा बिहार ब्रह्मानंद के भजन हमन गावन, 1-2 घंटा तक चले, त मोर गला भी ऐसे रहे वो समय, त ओला सुने बर ना जनता मन, मोर पिताजी हे, वो कलाकार हे, त जनता के बीच में जावे, वो गात तेन हे, कैसे लागत हे ऐसे कि, त जनता मन, वो मोरे बेटा ऐसे कहे। हाँ, आपके बाबूजी मन। मोर पिताजी। अच्छा। ये मोला बहुत खुशी लगथे। हाँ, हाँ। तो वो नाचा गम्मत से खड़े साज से मैं करत रहे हूँ। खड़े साज के नाचा गम्मत हमर बिलासपुर जिला के तो ये हर धरोहर हे। धरोहर हरे। जी, जी। आज छत्तीसगढ़ में एकला करे जाथे, लेकिन अब ओला विस्मृत कर दे गए हे। अभी वो देखे बर नहीं मिले। जी। वो नाचा से लेकर के मोला ऐसे होइस कि अब रेडियो में गीत सुनन। लक्ष्मण मस्तुरिया जी के, हाँ। खुमान साव जी के, केदार यादव जी के। सबसे पहली मैं एक गीत सुनाऊं, बैताल राम साहू जी। बैताल राम साहू, अरे छत्तीसगढ़ के हमन ये कह सकत हन किशोर कुमार। हमन वो समय आप ला बतात हन, जी। साहू जी। जी। कोंटा के हमन कोटसागर मेला जावन, त मोर बबा ह 4 आना पैसा देवे। अच्छा। त मैं बंधियापारा, खजरी नवागांव, गनियारी होते हुए नेवरा, ये भरारी डहर पथर्रा होके। हाँ, रेंगत हमन आवन, हाँ, हाँ। 4 आना में। त ओ समय बैताल राम जी के गीत बजे। अच्छा। नदिया में आबे बेला रे, खड़े हो जोड़ीदार बेला नदिया में आबे। ओ बैताल राम साहू, जेन ह छत्तीसगढ़ के एक, ओला ये कहना चाहिए कि वो एक अलग हस्तशिल्प कलाकार हे। बैताल राम साहू जी, जी। हमर छत्तीसगढ़ में बहुत बड़े बड़े कलाकार हैं, केदार यादव जी, जी, जी। लक्ष्मण मस्तुरिया जी, शेख हुसैन जी, पंचराम मिर्झा, कुलवंती जी, बिल्कुल, बिल्कुल। एमन धरोहर कलाकार हे। लेकिन ओमा सबसे बड़े नाम अगर मैं चाहूँ, तो बैताल राम जी के एक पहला दर्जा बनथे। बहुत सुघर सुघर बात ला नवल दास मानिकपुरी जी हमर कार्यक्रम के माध्यम ले लगत हे। फिर नवल दास जी मन जेन गीत गाइन, जेन गीत गाइन, पूरा छत्तीसगढ़ म हिट होइस, अलग पहचान बनाइस। जइसे हम कार्यक्रम के शुरुआत म कहेन कि फुदका पहाड़ जिहाँ अड़बड़ लागे जाड़, ये गीत ह घलो इखर मन के बहुत हिट होइस छत्तीसगढ़ म। नवलदास मानिकपुरी जी, हमर कार्यक्रम के देखइया दर्शक संगवारी मन ल बतावा, जेन ओ समय ओ घनी, आज ले हमन 30-35 बछर पहले के बात करन, जब हमन नानकन रहेन, सही बात। तब आप मन मंच म कार्यक्रम प्रस्तुत करत रहा, अउ ये आप मन के जिन गीत मैं भी अपन संगवारी मन ला बताएं, दर्शक संगवारी मन ला, बहुत हिट होइस। तो ये सबो गीत ला गाए के पाछू प्रेरणा कहाँ ले पाया आप मन? ये का होइस साहू जी, पुटका पहाड़ जेन हवय, कोरबा बालको ले, हाँ, वो ह कम से कम 45 किलोमीटर ऊपर म पहाड़ हवय वो ह। अच्छा, पुटका जंगली क्षेत्र। जिहाँ सिल्वर पथरा के ये निकलथे। अउ वही कोरबा बालको के एमा लाके एक त हमन, हाँ, मैं अउ मोर श्रीमती अनुसुईया मानिकपुरी, छत्तीसगढ़ के बहुत प्रसिद्ध गायिका हरे। हाँ। ओला तो सब जानत हे, मोला बताए बर नहीं पड़े, ओकर अलग स्थान। त हमन गए रहन फुदका पहाड़ प्रोग्राम देहे बर। अच्छा। मैं रहंव, मोर पत्नी रहय, मोर सोही तबला मास्टर जी रतन दास मानिकपुरी बतात हाँ, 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 हाँ। देवरी वाले। देवरी वाला। वो तबला में, वो कम से कम 10 साल से मोर तो तबला बजाई। अब बहुत बड़े कलाकार हे, रासलीला के बहुत बड़े कलाकार हे। जी, जी। अब मोर ममा हे। अउ तब फुदका पहाड़ जब मैं गए, वहाँ प्रोग्राम जब देहेन, त ओ समय छत्तीसगढ़ में लोकगीत गाए बर अनुसुईया मानिकपुरी अउ नवलदास मानिकपुरी से अउ ज्यादा कलाकार नहीं रहिन। अच्छा। या रामायण गवैया कहि देबे। हाँ, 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 हाँ। रामायण गाए बर हम जेन गाँव में जावन, त वो गाँव में के हुजुम लग जावे। गाड़ी बइला म देखे बर आवय। ओ समय कोई हमर बिलासपुर जिला में रामायण गवैया कलाकार ही नहीं, लड़की लड़का। हाँ, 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 हाँ। लड़का भर मन गावय। जब हम भिलाई से आएन अनुसुईया मैं, तो वो समय जब रामायण में गावन ना, तो नरियर धर धर के एक करके आवन, ऐसे वो समय के माहौल। कलाकार मन के सम्मान घलो होत रहिस। सम्मान। हाँ। अब तो, अब भी सम्मान तो कलाकार के हर जगह सम्मान रथे। हाँ। तो फुटका पहाड़ के जेन गीत हे, आप ला बता देथंव मैं। मोला उहाँ के अधिकारी मन लेगिन, मैं कहे, "फुटका पहाड़ आए हंव, फुटका पहाड़ ला के करहूँ?" त मोला घुमाए बर लेगिन। त मैं उहाँ जेन देखे हंव, त ओला लिखे हंव गीत। अब सुना दंव ओला। हाँ, बिल्कुल, स्वागत है आपके। अब वो गीत हे छत्तीसगढ़ में, हाँ। आज भी जनता के तो हमर कार्यक्रम के देखइया संगवारी मन ला आप देख के सुनाओ ना भैया। त ओमा मैं लिखे, जी। हावे फुतका पहाड़ जिहाँ अड़बड़ लागे जाड़, माटी कोड़े म सिल्वर पखरा निकरे जी खदान भीतरी। वाह, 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 वाह। हावे फुटका पहाड़ जिहाँ अड़बड़ लागे जाड़, माटी कोड़े म सिल्वर पखरा निकरे जी खदान भीतरी। एक ठन डम्फर गाड़ी चले, केकरा के डाढ़ा धरे, खोभिया के पखरा भरे खदान भीतरी। अब ऐसे कर करके मैं ओमा चार पांच ठी अंतरा लिखे रहे हंव। वाह, वाह, वाह। लेकिन वो गीत ह इतना बहुत छत्तीसगढ़ के जनता मन बर फेमस होइस, जे नवल दास ला आज आपके बीच में प्रस्तुत करवात। किसान भाई, भाई बहनी हो, आप सब जानत हो, निश्चित रूप ले नवल दास जी के नाम ह छत्तीसगढ़ी लोक गान के बात करबो, कि खड़ी साज के बात करबो, कि रास विधा के बात करबो, कि रतनपुरिया गम्मत के बात करबो, पूरा छत्तीसगढ़ म बहुत आदर के साथ ले जाथे। हमर केंद्र सरकार के जबड़ योजना चलथे, बेटी बचाबो अउ बेटी पढ़ाबो। तो नवल दास जी मन जब गुनगुनाना आथे, त निश्चित रूप ले हमर रोम रोम खड़ा हो जाथे। इखर एक ठे गीत बहुत छत्तीसगढ़ म प्रसिद्ध हे, "तैं पहुना बन के आए बेटी धरती म हो।" तो संगवारी मन हो, आप मन ला नवल दास के गाए ये सुघर गीत सुनाथन। नवल दास जी, आप मन के प्रतिष्ठित गीत जैसे "तैं लक्ष्मी बन के आए बेटी", ये गीत ला सुनाओ ना आप मन। दरअसल में का हे, महेंद्र साहू जी, आप आकाशवाणी से अधिक कलाकार मन ला प्रस्तुत करथव, ये बहुत बड़े हमर मन के सौभाग्य हे कि छत्तीसगढ़ के जेन कलाकार विलुप्त होत हे, हाँ, हाँ। ओला आप मौका देथव, ये चैनल के माध्यम से भी, आकाशवाणी के माध्यम से। जी, जी, जी। ये बहुत बड़े हम आपके धन्यवाद करत हन। धन्यवाद। वो जैसे वो गीत के बात करे, हाँ। हमर देश के प्रधानमंत्री जी। माननीय नरेंद्र मोदी जी। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। तो हम छत्तीसगढ़ के एक लोक कलाकार हन, हमर भी दायित्व बनथे, हाँ, हाँ, हमर भी एक जवाबदारी बनथे। जी, जी, हम सबके बनथे। हम सबके बनथे, तो हम क्यों ना, तो मैं लिखे हूँ गीत। मैं कहे बेटा पैदा हो जाथे, हाँ। तब खुशी मनाथा, लेकिन बेटी पैदा हो जाथे त काबर दुखी मनाथा, जबकि ओकर ले ज्यादा खुशी मनाना चाहिए। त गीत लिखे मैं, गीत ला मैं जब गाथों ना, तो सुन के पब्लिक, "नवल भैया, तैं सही नहीं।" तो लेवा हमर कार्यक्रम मैं सुना देता हूँ। देखइया संगवारी मन देख देख के गाओ। मैं लिखे हैं। तैं पहुना बन के आए बेटी अंगना म मोर। तैं पहुना बन के आए बेटी अंगना म मोर। फूलबे फरबे अउ हरियाबे, जस गोंदा के फूल बेटी अंगना म मोर। तैं पहुना बन के आए वो बेटी अंगना म मोर। बेटी ला एक केदार भैया के गीत मोला याद आथे। जी, केदार यादव जी। हाँ, केदार यादव हमर बहुत बड़े छत्तीसगढ़ के कलाकार हे। वो एक ठी गीत गा रहिस, आप लोग मालूम हे। जावत छूट गे दाई ददा के अंगना, जाए बर हे परदेस। तो ओमा अंतरा लिखे रहिन हे, बेटी तो पर के धन होथे। वाह, वाह। लेकिन मैं ओला बहुत बड़े गीतकार के लिखे गीत, वो बहुत अच्छा अंदाज से लिखे हैं। हाँ, हाँ। लेकिन बेटी पर के धन नहीं होय। बेटी ये दोनों धन होथे भैया, ये बात ला दिमाग में रखो। बेटी हम सब के धन होथे। वो ह दोनों कुल के लाज ल बचाथे। स्वागत। तबे तो मैं कहा है ना। हाँ, हाँ। तैं पहुना बन के आए बेटी अंगना म मोर। फरबे फूलबे अउ हरियाबे, जस गोंदा के फूल बेटी। अतका कह देना बहुत बड़े बात है। वाह, वाह, वाह। और जनता ये बात समझ के बेटी के सम्मान वो करना चाहिए। एला नवल दास ला बोले की जरूरत नहीं है, हाँ, हाँ। महोदय जी, खुद जनता ला समझ लेना चाहिए। तो भाई हो, बहनी हो, संगी हो, संगवारी हो, दीदी हो, कका हो, काकी हो, मामी हो, नवल दास मानिकपुरी के लोकगीत गायन, खड़ी नाचा के गायन और रास विधा गायन के बारे में अउ चर्चा ला आप मन ला देखाबो, लेकिन थोकन विराम की जरूरत पड़ गई, हमन ला रुकत हन ब्रेक बर। स्वागत हे, स्वागत हे, अभिनंदन हे। झोंका फेर महेंद्र साहू के राम राम ला। और संगवारी हो, न्यूज़ 36 जेन सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी में गोठियाथे, छत्तीसगढ़ी में बतियाथे और छत्तीसगढ़ के बात ला छत्तीसगढ़ी भाखा में आप तक पहुंचाथे। और हमार पहुना कार्यक्रम में जिसे आप मन देखत हो, छत्तीसगढ़ अंचल के प्रतिष्ठित लोक कलाकार, जेमन कबीर गायन के क्षेत्र में, छत्तीसगढ़ी ददरिया कर्मा गायन के क्षेत्र में अलग स्थापित करे हे अपन नाव ला, उमन हे नवल दास मानिकपुरी जी। नवल दास मानिकपुरी जी, ब्रेक के बाद आप मन के फेर स्वागत करत हन और जिहां तक बात करबो। जी, जी। छत्तीसगढ़ के कर्मा ददरिया सुआ पंथी के खुशबू ह निश्चित रूप ले आज जापान के बात करबो, इंग्लैंड के बात करबो, अमेरिका, रूस, ये जबो जगह के छत्तीसगढ़िया संगवारी मन बहुत लगन लगा के देखथे, सुनथे और हमन ले ज्यादा सम्मान करथे। बिल्कुल, बिल्कुल। आप ले जानना चाहथन, ददरिया के बात करबो हमन, तो ददरिया के रूप ह धीरे-धीरे बदलत जाथे, ऐसे हमला अनुभव होथे। आपके का विचार हे? देखा साहू जी, आपके माध्यम से मैं अपन छत्तीसगढ़ ला संदेश देना चाहूँ। जी। हमर छत्तीसगढ़ के लोक संस्कृति हे, जेला आज तीजन बाई जी के उदाहरण ले देख लो आप। जी। एक तुमा के तमूरा बना के, तार लगा के। तार लगा के, और बांस के कड़ी लेके पूरा विश्व ला भ्रमण करके हिंदुस्तान के नाम ला जगा दी। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बहुत ओकर नाम हे डॉक्टर तीजन बाई जी, हमर छत्तीसगढ़। हाँ, हाँ। और हमर बहुत सम्मानित कलाकार हे, हम तो ओकर से आत्मीयता हमर जिनला गुरु घासीदास विश्वविद्यालय डॉक्टरेट के उपाधि दिस। वो ह कतका सम्मान पाए तेकर कोई गिनती नहीं। गिनती नहीं। ये हमर छत्तीसगढ़ के लिए बहुत गौरव हे, हिंदुस्तान के। जी, जी। अब रही बात कर्मा ददरिया, आज के तारीख में का होथे, हमन एल्बम बनाथन। जी। तो एल्बम में जहाँ सुआ गीत ला गांव में गाए जाथे, जहाँ तेन ला हमन डोंगरी में फिल्माथन। हाँ, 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 हाँ। ये बात हमला अच्छा नहीं लगता। नहीं जचे। हाँ, हाँ। लेकिन मैं बोलंव नहीं, काबर मैं बोलहूँ, तो जेन कलाकार अगर कुछ करना चाहत हे, ओला ठेस पहुँचही। तो ये नाम से मैं नहीं बोलंव, जी। लेकिन यह अनुचित हे। सुआ हर हमर गांव म देवारी के समय गाए के चीज हे। ददरिया ला खेत म नांगर फांद के हमन गाथन। हाँ, हाँ, हाँ। बियासी म जान, चाहे ओलहा नांगर जोते जान। हाँ, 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 चाहे लुआई में जाई। आमा ला टोरे खाहूं चिकई, ददरिया के मतलब ये होथे, हाँ, हाँ, साहू जी, हाँ। कि पहली लाइन ला आप जेन बोल दे अउ दूसरा लाइन में अपन मन के बात ला व्यक्त करत हव। नायिका मन। एला कथे ददरिया। ददरिया के कोई प्रतिलिपि नहीं, हाँ, हाँ। न बंदिज नहीं। वो हर एक ऐसे एक हाना है, कहि देवा। हाँ, हाँ, हाँ। आमा ला टोरे खाहूं चिकई के, मोला दगा मत डारे, आहूं चिकई के मोर दीवानी दगा म डारे। एकर का तुक हे बतावा? लेकिन ये ददरिया, लेकिन मन के बात तो पूरा कहा। हाँ, हाँ, पूरा साच सम्मत बात। तो ओ ह नांगर जोतत जोतत तो ददरिया ल, ओला मालूम नहीं रहे वो नंगरिहा ला, अउ गड़हा खातू डरइया ला। जी, जी, जी। कि मैं गावत हूँ तेकर भावार्थ भाव का है। लेकिन वो सही बात ला कहत हे। जी। तो ददरिया के ये पक्ष होथे। आजकल हमन दुख लगथे, कर्मा जेन हे, वो ह हमर गांव के गुड़ी में गाए वाला चीज। जी, जी, जी। जेला हमर देवार समाज के मन भी कर्मा गाए, मांदर बजा के, बैगा जनजाति मन बैगा जनजाति मन गाए। बहुत सारा समाज, यानी छत्तीसगढ़ के टोटल लोक कलाकार मन कर्मा के प्रयोग करथे। वो कर्मा ह गांव के गुड़ी में गाए जाथे। जी, जी। लेकिन वो कर्मा ला हमन बन जंगल में फिल्मा के ओकर अपभ्रंश करत हन, वो बात हमला खटकथे। हाँ, हाँ। लेकिन अब जनता चाहत हे कि ओला करत हे, ओकर लिए मैं ये नहीं, विरोध नहीं हूँ। अब रही ददरिया के बात। ददरिया मन के बात हे। जी। आप ला मैं बोले हूँ, ऊपर लाइन, नीचे लाइन में मैं ह, आप मोर बात ला समझे कि ददरिया ल गा दे। आमा टोरे खाहूं खाहूंच कहिके। मोला दगा म ते डारे, आहूंच कहिके। तो ये मन के बात हे। जी। तो ये हमर छत्तीसगढ़ के कल्चर हे, अउ इकर मन के ददरिया कर्मा तो राजा हे जी, छत्तीसगढ़ के। भाई बहनी हो, आप सब जानत हो, जब हम खेती खार में जाथन तो निश्चित रूप ले ददरिया के बात चलथे, त खतुहाई गड़े ददरिया चले, जेला रात रात भर हमर गांव के किसान भाई मन खार खार म गावय, डारा रे डारा, जामुन डारा रे, तोला बइठे ला बलायो संगवारी, ये अपन पारा का रे आरो ले ले। वाह, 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 वाह। लेकिन ददरिया के अलग-अलग रूप, अलग-अलग क्षेत्र म देखे बर मिलथे, सुने बर मिलथे। नवलदास मानिकपुरी जी मन, जिसे हम कहेन के खजुरी नवागांव की मिट्टी के खुशबू ला लोकगीत गान के क्षेत्र म पूरा छत्तीसगढ़ नहीं, पूरा भारत नहीं, बल्कि अंतर्राष्ट्रीय जगत म अलग पहचान बनाइस। प्रमुख विधा ले हट के थोड़ा सा बात करना चाहथन। कबीरदास जी मन के जिंदगी के बात करबो तो कबीरदास जी मन जेन जिंदगी जीन, मैं समझथौं कि उंखर ले बढ़िया जिंदगी जीने वाला ए धरती म कोनो मानव के अवतरण नहीं होइस। काबर के हर बखत कबीरदास जी मन अपन मृत्यु ले याद करे अउ उंखर भजन ह बीजक के बात करबो, जेमा निश्चित रूप ले जीवन मरण के संदेश कबीरदास जी मन अपन काव्य म रखिन। मानिकपुरी जी, आप मन के नाम लोकगीत के संगे संग कबीर गान के क्षेत्र म घलो पूरा छत्तीसगढ़ नहीं बल्कि पूरा भारत म अलग नाम हे। तो ये बताओ, कबीर गायन के शुरुआत आप कब करा? अब देखो, कबीर गायन के बात हे, जहाँ तक मैं तो पैनका जाति में पैदा ले हूँ। हाँ, हाँ। अउ पैनका कबीर के घर हे। कबीर साहब कथे, जी। मैं पैनका, पैनका मोर जाति। अउ पैनका घर के, घरे सब वस्तु थाती। हाँ, हाँ। कुल मिला के, यानी कबीर साहब, हमन ओला, कबीर साहब एक संत, जी। जैसे घासीदास बाबा एक संत। हमर भारत देश में अनेकों संत आए, और रविदास कबीर जी। साहब ला तो सदगुरु के उपाधि मिली। वो हमन सदगुरु कबीर साहब, अब ओकर पूरा विवरण ला बताबो, हाँ, हाँ, तो लोग स्वीकार नहीं करे। हाँ, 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 हाँ। बिल्कुल, स्वागत भाई, अलग-अलग विधा है। तो हाँ, हम कबीर साहब ने ओकर बाणी ला सिर्फ एक मानवता के प्रतीक के नाम से, हाँ। कबीर साहब के बाणी ला हम स्वीकार करबो। हमन बोलथन कि हमर परम पुरुष परमात्मा है, वो हमर कबीर पंथी समाज बोलथे। लेकिन आप बोलथो या नहीं बोलो, वो आप जानो। हाँ, हाँ, हाँ। हम आप ला ये नहीं करन। बाध्य नहीं करन। बाध्य नहीं करन। जी, जी। हाँ, कबीर साहब के ये बात बोलूं कि कबीर साहब ह सत्य के संदेश समाज ला दिस। अउ मैं ह पैनका जाति में जन्म हे, तो मोर दायित्व बनथे कि मैं वही सत्य के समाज ला, हाँ, हाँ, हाँ। ये समाज के बीच में पेश करंव। भाई बहनी, आप सब जानत हो, कबीरदास जी के रचना के बात करबो, पाहन पूजे हरि मिले, क्या बात है। तो मैं पूजूं पहाड़। मोर इशारा ला आप मन समझ गए हो। नवलदास मानिकपुरी जी ले हमन सुघर कबीर भजन सुनत हन। तो मानिकपुरी जी, आपके हमर कार्यक्रम में फेर आप मन के स्वागत हे। और जइसे चर्चा ह चल गे, तो हमर कार्यक्रम के देखइया भाई बहिनी मन ला एक बढ़िया कबीर भजन सुनावा ना, आप मन स्वागत हे। कबीर भजन, कबीर साहब के तो बहुत ऐसे साखी दोहा हे। अब बड़े बड़े गायक मन भी गाए हें। जी। ओकर संदेश ला पहुंचाए के समाज के बीच में अपन हिसाब से रखे हें। अब मैं ह छत्तीसगढ़ के कलाकार हूँ। कबीर गायन के नाम से दामाखेड़ा के हमर प्रकाश मुंडे नाम साहब हमर कबीर पंथ के पंथ गुरु हें। जी, जी। ओकर मैं दरबारी गायक के रूप में भी जात रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। और जाता हूँ अभी भी। तो कबीर साहब के एक संदेश मैं आप ला बोलत हूँ, वो हम क्षणिक बात बोलथे कबीर साहब। पानी केरा बुदबुदा, अस मानुष की जात। अस मानुष की जात। हाँ। देखत ही छूट जाएगा, जीव तारा प्रभात। तो मानव का जीवन हमारा जो है वो क्षणिक है, ऐसे कबीर साहब के कहना है। तो इस मानव जीवन में, क्षणिक जीवन में आप क्यों गलत काम करते हो? हाँ, हाँ, हाँ। यानी किसी से छल करना, किसी से झूठ बोलना, किसी से दगाबाजी करना, ये मानव का काम नहीं है। आप सत्य पर चलिए और सत्य पर चलने के बाद कबीर जी का फिर वो बात आ जाता है, निर्बल को ना सताइए, जाकी मोटी हाय। वाह, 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 वाह। बिना श्वास के जीव में लोहू भसम होय जाय। वाह, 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 वाह। अरे, क्यों आप निर्बल को सताते हो? कबीर जी का ये कहना है कि आप, हम सब मानव एक हैं, यहाँ कोई जाति नहीं। जी, जी। मनखे मनखे एक समान। एक समान। हम छुआछूत को किनारे करें, हम एक होके गला मिल के चलें ना। जी, जी, क्या उसमें तकलीफ होई? हाँ, हाँ। ये साहब के कहना है। हाँ, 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 हाँ। अब हमन वही बात लेके समाज ला संदेश देथन भाई। अउ ओकर सैकड़ों भजन चौपाई हे कबीर साहब के। जब जेला गात गात थक जाबो। थक जाबो, वो भाई बहनियों, निश्चित रूप ले आप मन जानत हो, कबीर गायन के बात करबो तो कबीर दास जी के दोहा छप्पय छंद जेन हे, निश्चित रूप ले पूरा जगत मा हम सब ला प्रेरणा दे के काम करथे। अउ चर्चा के दौरान जहाँ तक बात करबो, नवलदास मानिकपुरी जी मन बहुत सुघर सुघर बात लगिस। इखर मन के एक ठे गीत हे, जेन हा हृदय ला छूथे अउ रोम रोम ला खड़ा कर देथे। वो गीत ला आप मन जानत हव। अब जब हम नान नान रहन ना, तब वो गीत चले, ले दे, ले दे नौलखिया हारे रे मयारू, सिंगार रस के गीत, है ना भाई? बिहारी कवि मन जइसे नक्श के वर्णन करिन, ओसने नवलदास जी गर मन गायक भर नहीं हे, बल्कि लेखक घलो हे, कवि घलो हे, अउ बहुत अच्छा संगीतकार हे नवलदास मानिकपुरी जी। जी, वैसे तो आप जेन गीत आप मन गाए हा, पूरा छत्तीसगढ़ मा अलग पहचान दिस। आने वाला पीढ़ी हा निश्चित रूप ले आप मन के गीत ला देख सुन के लोक संगीत के संरक्षण करही, ऐसे उद्यम करही, हमला भरोसा हे। आप मन के प्रसिद्ध गीत जइसे ले दे, ले दे नौलखिया हार। वाह। हमर कार्यक्रम के देखे संगवारी मन ला सुनाओ ना आप मन। मैं आप ला बोलना चाहत हूँ, साहू जी। जी। छत्तीसगढ़ी गीत के जहाँ तक बात हे, मैं हा अभी तक हमर छत्तीसगढ़ में बहुत बड़े बड़े लेखक, मस्तुरिया जी से बड़े, अउ रामेश्वर वैष्णव जी। कौशल जी, केदार दुबे जी। केदार दुबे जी, हमर बेल्हा वाले। हाँ, हाँ। अउ बड़े बड़े कलाकार हे, लेखक जी हे। जी। अब मैं इनके लिए बहुत छोटे कलाकार, तभो मैं हा कम से कम 1000 गीत लिख डारे हूँ। वाह, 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 वाह। अब मोर लिखे भी एक ठे कहना ल मान पुस्तक आए हे, जेमा मैं 300 चौपाई लिखे हूँ, साखी, जी। छत्तीसगढ़ी में टीका सहित। अभी ओकर फेर दूसरा पुस्तक छपे बर तैयार हे। जी। अब जहाँ तक रही बात छत्तीसगढ़ी भाषा के, तो आप जइसे बोले कि नौलखिया हार। नौलखिया हार। अब नौलखिया हार ला, अब हमर अनसुईया, अब ये बोल दो कि तुम्हार भाभी के हम सबके भाभी। हाँ, सबके, नहीं, सबके भाभी तो आई है। हमर महतारी घलो हे। महतारी घलो हे। त वो गीत ला मैं कहे अनसुईया, वो समय एक ठे अउ गीत लिखे रहे मैं हा, अंधरा कनवा दाई मोला भीख दे दे। हाँ, हाँ, हाँ। तैं मछरी बन के तउड़त रहिबे पानी मा, मैं बकुला बन के रहिहूँ, तो वो ऐसे 1000 गीत हे, और सब रेडियो में रिकॉर्डिंग हे, रायपुर से, आपके बिलासपुर से, ऑडियो वीडियो सब मा। लेकिन नौलखिया हार गीत, यही हे नवलदास ला पहचान दिस। शुरुआत। हाँ, हाँ। ओ समय जब नौलखिया हार गीत ला मैं गाए हूँ रायपुर के स्टूडियो में। गाए के बात जब चल गे नवलदास जी, जी, तो हमर कार्यक्रम दर्शक संगवारी मन ला गीत ला गुनगुना दो ना आप। मैं गुनगुनात हूँ ना, हाँ, हाँ। थोड़ा बता भी देता हूँ। जी। तो ओ समय मुकुंद कौशल जी हे मोला भेजिस। ओ समय ब्लैक रोज कैसेट चलत रहिस। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद शालीमार आइस। हाँ। तो ओमा हमन गाए बर आन त हमला 300 रुपया ओकर पारिश्रमिक मिले रहिस। मनी मिले। ओ गीत के। ओ समय दनादन बम के गोला, हाँ, ये गीत। हाँ। त नौलखिया हार गीत हे, अनसुईया ल मैं कहे, अनसुईया तैं गाबे हो। ले दे, तो फिर वो शुरू करिस। अब वो वही नहीं हे तो मैं गा के बता दूँ। जनता मन ला बता दो। स्वागत है। ले दे, ले दे नौलखिया हारे हो मयारू। वो कहत हे। नवलदास का कही? अभी कर्जा नहीं करंव उधार हो मयारू। ये ह कम से कम 40 साल गुजरत हे, अभी तक नौलखिया हार नहीं लेवा हे। ले दे, ले दे नौलखिया हारे हो मयारू, अभी कर्जा नहीं करंव उधारे हो। त मैं कहेंव नौलखिया हार ला मत ले। सुतिया ले ले, नहीं। अरे बहुटा ले ले, नहीं। सांटी ले ले, नहीं। बिछिया ले ले। आखिरी में मैं बोल देंव, अब खाबे तैं मुटका के मारे हो मयारू। बनसुरिया बोलथे, तैं जइसने ले तोर बिचारे हो। वो गीत बहुत फेमस हे। नोक झोंक के बात करबो तो छत्तीसगढ़ी गीत में नोक झोंक अब्बड़ चलथे। अउ नोक झोंक के बिना श्रृंगार के वर्णन भाई बहनी हो बिल्कुल हमन नहीं कर सकन। नवलदास मानिकपुरी जी मन हमर बीच हे, अउ आप मन ला स्वस्थ मनोरंजन कराबो, लेकिन थोकन रोकत हन विराम, देखा ब्रेक। स्वागत हे, स्वागत हे, अभिनंदन हे न्यूज़ 36 कार्यक्रम म, पहुना कार्यक्रम के देखइया संगवारी हो। कार्यक्रम के शुरुआत म हम आप मन ला कहेन के न्यूज़ 36 सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी म गोठियाथे, छत्तीसगढ़ी म बतियाथे और छत्तीसगढ़ी म समाचार ला सुनाथे। और हमर पहुना कार्यक्रम म छत्तीसगढ़ अंचल के प्रतिष्ठित लोक गायक, बल्कि हम ये कहन के अंतर्राष्ट्रीय जगत म छत्तीसगढ़ के नाम ला स्थापित करइया नवलदास मानिकपुरी जी मन स्टूडियो में बैठे। फिर स्वागत करथन आपके हमर कार्यक्रम में मानिकपुरी जी। जे तक बात करथन छत्तीसगढ़ सरकार के किसम किसम के योजना हमर कार्यक्रम करइया कलाकार मन बर चलथे, का कभू आप मन प्रयास नहीं करा कि आप ला फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म के बात करबो कि छत्तीसगढ़ी लोकगान के क्षेत्र के बात करबो कि कबीर गान के क्षेत्र के बात करबो, कोनो किसम के पुरस्कार मिले कहिके? अब देखा, ये तो बहुत बड़े प्रश्न कर दे बात। जहां तक रही के सम्मान की बात, लोग पद्मश्री सम्मान के लिए करते हैं, जो भी सम्मान है। नवलदास मानिकपुरी बिलासपुरिया कलाकार है, ये बात आप जान के रखो। काबर के खजुरी नौगांव बिलासपुर में, तखतपुर क्षेत्र में। मैं अपन काम में ध्यान रखता हूँ। छत्तीसगढ़ शासन जेन है, हमारे छत्तीसगढ़ शासन में भी, मैं कोई भी सरकार के विषय में बात नहीं कर रहा हूँ। छत्तीसगढ़ शासन में जो भी सरकार है, कलाकार मन के लिए बहुत अच्छा योजना लाते हैं और लाना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल, स्वागत है। हम ओकर मतलब हम निवेदन करत हैं कि छत्तीसगढ़ के कलाकार मन, सरकार ला चलाने वाला छत्तीसगढ़ के कलाकार है। हाँ, हाँ, हाँ। वो मन ला नहीं चिन्हे रहे, तेला कलाकार चिन्हवाथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। मान ले कोई विधायक चुनाव में लड़त हे, ओला कोई नहीं चिन्हे, तो कलाकार जाही। आदमी जोरे बर। हाँ, अब महेंद्र साहब आ जाओ भैया, नवलदास साहब आ जाओ। लेकिन वो कल आप कुर्सी में बैठे के बाद वो कलाकार के वो व्यवस्था करो, महोदय जी। बहुत अच्छा करत भी है। अभी हमारे रमन सरकार जी रहिन वो समय पर भी छत्तीसगढ़ के लोक कलाकार के बहुत अच्छा सम्मान करें। बिल्कुल। भूपेश बघेल जी भी करत हैं। कलाकार के सम्मान, लेकिन उतना नहीं होवत हे। हाँ, हाँ, जेन होना चाहिए। जेन होना चाहिए। जी, बिल्कुल, बिल्कुल, स्वागत। देखावटी मत करो। हाँ, हाँ, हाँ। आप लोक कलाकार के देखावटी मत करो, मतलब भरपूर सम्मान दो और भरपूर रही सम्मान नवलदास मानिकपुरी पद्मश्री के या जो भी, जैसे हम चर्चा चलाएं। मोला ओकर विषय से कोई ये नहीं है। हाँ। नवलदास मानिकपुरी छत्तीसगढ़ के एक सेवा कलाकार, मैं बिलासपुरिया कलाकार। और असली पुरस्कार तो पब्लिक के ताली हरे। मोला सम्मान से मतलब नहीं है। हाँ। जे दिन उनकर नजर में चढ़ो, ते दिन वो खुद निर्णय कर ली। हाँ, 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 हाँ। नवलदास मानिकपुरी जी, जात जात हमर कार्यक्रम के देखइया भाई बहन मन ला लोकगीत के संरक्षण के क्षेत्र में का सलाह देना चाहता, का संदेश देना चाहता? मैं ये संदेश देना चाहता हूँ लोकगीत के संरक्षण में। जी। आप आकाशवाणी से जुड़े हो, दूरदर्शन जुड़े हो, आप एकर लिए बहुत बड़े प्रयास करत हो कि हमर छत्तीसगढ़ के लोक कला के संवर्धन हो। और आज हमारे संस्कृति मंत्री जी रहिन हे, ताम्रध्वज साहू जी, जी, अभी तो नहीं हे, हाँ, हाँ। भगत जी आ गे। वो व्यवस्था हे सरकार के। व्यवस्थित आ गे। जी। तो वो मन भी करही। तो मैं उनकर से भी वो दिन निवेदन करे कि छत्तीसगढ़ के जे लोक कला संस्कृति हमर, विशेष करके बिलासपुर जिला के बिलासा सम्मान जैसे करे जाथे। हाँ, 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 हाँ। सम्मानित सोमनाथ यादव जी के माध्यम से। जी, सोमनाथ यादव जी कर मोला मिले रहिसे। तो बिलासा जी, बिलासा कोन हे? एला छत्तीसगढ़ के आम जनता जानत हे का? ये बहुत बढ़िया बात। रायपुर के बिंदा सोनकर कोन हे, तेला जानत हे का? हम अगर ढोला मारू के गाथा ल गा सकथन, हाँ, हाँ। हम अगर तो बिलासा के भरथरी गा सकथन, बिल्कुल, बिल्कुल। हम अगर चंदैनी गा सकथन, तो बिलासा केवटिन के गाथा क्यों नहीं गा सकथन? बिल्कुल, बिल्कुल। माता कर्मा के गीत गा सकथन। माता कर्मा के गा सकथन। हाँ, हाँ। बिंदा जी के गा सकथन, अउ जतका हमारी वीर नारायण सिंह के गा सकथन। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो एला छत्तीसगढ़ शासन ह ध्यान म लाय, हाँ। अउ छत्तीसगढ़ के लोक कलाकार ले हम दायित्व सौंपे कि ये गाथा ला हमर देश विदेश म प्रचारित करे जाए। नवल दास मानिकपुरी जी, बहुत सुघर सुघर बात ला आप बताए हा। आज न्यूज़ 36 जेन सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी म गोठियाथे और छत्तीसगढ़ी म अपन बात रखथे और छत्तीसगढ़ के लोगन के बात ला जन जन तक पहुंचाथे। आज आया हमर पहुना कार्यक्रम म, अपन कलाकार करत जेन जिंदगी हे तेखर बारे में बताया, संगे संग म कबीर भजन के बारे म, जेन ह आपके कबीर गान ह पूरा अंतर्राष्ट्रीय जगत म अलग पहचान बनाए हे। एतेकन समय दे आप मन न्यूज़ 36 ला, आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम। मैं एक बोलना चाहता हूँ, ये जे चैनल हे, जी। मोर ख्याल से ऐसे लगथे कि छत्तीसगढ़ के लोक कला और छत्तीसगढ़ के जतका हमर विधा हे, जी, जी। एला जगाए के काम ये चैनल करही और करत हे। वही बूते से हम मोला भी अभी लगिस। और मैं चैनल के बहुत बड़े, मैं धन्यवाद दूँ और आभारी रहूँ। ऐसे मोर जैसे जैसे अउ यहाँ कलाकार हे, हमर बिलासपुर में, छत्तीसगढ़ के रत्न हे। छत्तीसगढ़ के रत्न हे। जी, जी। उखर मन के ये विचार ला लोगन के बीच में प्रस्तुत करे के काम करही, ऐसे मोला उम्मीद हे। और मैं चला, ये चैनल आप मन के बात ला हमन धरबो, गुनबो और निश्चित रूप से आपके आवाज ला लोगन तक पहुंचा के उपाय करबो। एतेकन समय दे आप मन न्यूज़ 36 ला, आपके बहुत बहुत धन्यवाद। राम राम। राम राम महेंद्र साहू जी, और चैनल के जतका भी हे मन कार्य करत हे, सब झी ला मैं प्रणाम करत हूँ कि ये छत्तीसगढ़ के संदेश ला, अउ मोर जैसे जैसे कलाकार बहुत ही हैं, ओला बुला के छत्तीसगढ़ के बीच में रखिया, संस्कृति ला जीवंत रखिया भाई। आप सब ला प्रणाम, जनता जनार्दन ला प्रणाम, महेंद्र साहू जी आप ला प्रणाम। ये रहिन छत्तीसगढ़ के प्रख्यात कलाकार, अंतर्राष्ट्रीय कलाकार, जिन मन भजन गीत, कबीर भजन के संगे संग लोकगीत गायन में पूरा छत्तीसगढ़ में अपन नाम ला स्थापित करिन। संगवारी हो, हमर पहुना कार्यक्रम आप मन ला कइसे लगथे, चिट्ठी पत्री लिख के आप मन खचित बताहू। फिर हम तो ये कहिबो कि न्यूज़ 36 जो हे, सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़ी में गोठियाथे और छत्तीसगढ़ी में अपन बात ला आप तक पहुंचाथे, छत्तीसगढ़ी समाचार ला आप तक सुनाथे। आज के कार्यक्रम अच्छा लगिस होही तो जरूर जरूर आप मन चिट्ठी पत्री लिखिया। अउ एकरे संग महेंद्र साहू ला हमर पहुना कार्यक्रम ले विदा दव। जय जोहार, राम राम।